जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त हमन आज आ गे हन सुबह सुबह बाड़ी म, अउ सर्दी भी पकड़े हवय मोला, चिंटू ला, दीदी ला अउ तुहर मामा, चारों पांचों झन ला सर्दी पकड़ लिए हे। त आज हमन आ गे हन बाड़ी म, अउ धूप भी मस्त दे करे हे। त का चीज बर आए हंव मैं बाड़ी म, आप मन ला बतात हंव। त मैं आए हंव एदे टुकनी लेके भाजी टोरे ला। त देखा, एदे लाल भाजी भी हो गे, पालक भाजी हो गे। त लाल भाजी ला तो बेंदरा नइ खाए करय, अउ धनिया मन ला भी नइ खाए करय, अउ आलू ल भी नइ खाए, अउ खेड़हा ल भी नइ खाए। खाथे त पालक भाजी ला अउ मेथी ला, पूरा मेथी म सो सो के खराब कर देथे ओला। त मैं देखात हंव पालक भाजी कितना सुंदर हो गे, एकदम सुंदर मस्त वाले। तो चला मैं एला टोर लेथंव, ओखर बाद फिर एकर सब्जी बनाबो आलू डाल के, ओखर बाद फिर मैं आप मन से मिलहूँ। त एदे संगवारी हो, मैं टोर डरे पालक ला, एतके कन टोरे हंव, अउ चूर के तो इसे भी एक कन होथे, ते आलू भी डालहूँ। त अब मैं चला चलथन घर, फिर धो लेबो, ओकर बाद फिर काटबो भी। त एदे संगवारी हो, ले लाहे तुहर मामी ह भाजी ला, अउ काटत हे ओकर बाद। त एदे संगवारी हो, तुहर मामी लेवत हे विक्स अउ गरम भाप, मतलब वही में डाल दी है, तब भाप लेवत हे। तो कल बिहन ये बनाए रहिस हे संगवारी हो पालक भाजी, आज बनही मुनगा आलू। मुनगा आलू बड़ी। का बरी डालबे? अच्छा। का बरी डालू? तुमा। तुमा बरी। सोच में पड़ गए, का बरी बनाहा कहिके। मैं ह लाए हंव संगवारी हो। बरी भी है ना, तेकर ले। तुमा भी लाए हंव मैं ह, ओखर बरी बनाबो कहत हे, रखाए हवय, है ना? हाँ, मितान घर ले लाए दू। त साग लेके चानी ला खाबो, त हवा खइता हो जाही, बरी में एक आध पर्रा बन जाही। तोही मन खाहा बरी। मुनगा आलू के सब्जी बनही अभी। मुनगा आलू भर बनाबे नानू, बरी ल झन डालबे। वो तुमा बरी अपन स्वाद ल ले लिही हो। रखिया बरी बनथे ना, मुनगा, झुरगा, आलू, रखिया बरी, चिंगरी, ऐसे खाबे त वो मिंझरा बन जाथे। त एदे संगवारी हो, एक थारी पूरा पताल के चटनी पिसाए हे, अउ बने हे लाल भाजी, अउ चिंटू बर ऑमलेट बनाए रहिस हे। अउ ठंडा तो आप मन जानते हैं। ये का है अम्मा? ये है उड़ीद दाल। का बनाबे? बरी बनाबो। का बनाबे ममा दाई? बरी बनाबो तुमा के। एक ठा कहानी आप मन सुने होहा, दीदी के वीडियो में देख भी लेहा। का बनाबे ममा दाई? बरा बनाबो। बरा बनाबो बेटा, इसे खा लेथे। तेन वाले चिंटू है ये हम पीछे नहीं से। मानत, देख नहीं दे। खा डर है ना। मान, मान। अम्मा ह नहीं खाए लाल भाजी म, त ओखर बर पिसाए चटनी। एक थारी चटनी पीसे मोर बहू मोर बर। हाँ, अम्मा के संग में हम मन खाथन चटनी। और चिंटू ह गे हे बाबू मोबाइल कोचकत हे तोला देखे बर। मोबाइल के भारी आशिक हे चिंटू। अउ गरम पानी चढ़े, कढ़ैया में का चढ़ा हे नानू? हैं? पापड़ तलबे। तो ये दे खाना खा डरे हे बाबू ह, महू अभी चल खा के उठे हे। अउ ये दे चिंटू ह मोबाइल देखत हे अकेला। अउ ये दे खाए ल बैठे हे नानू। दिन भर बाद अभी मिले वाला। आजकल ज्यादा नहीं मिले। मोर मोबाइल में नेटे नहीं बचत, काला। कैसे बढ़िया निकाल के पढ़त, मैं खुद नहीं जाना, फोन में नहीं निकाले थे। वो देखत देखत ले आजकल के लइका मन ह अबे अपन ABCD लगा ले। एडवांस हो गए ना आजकल के लइका मन ह। का आवाज जैसे बेटा जाई ना, ता ओकर दिमाग हमर ले ज्यादा रही ओकर। हाँ। जल्दी सीखही। तो बचपन से वो सब चटनी हम खावत हे आज। अम्मा ह बिचारी बर साग नहीं बनाए रहिन गा, चटनी मिले कई ठन चीज ला जेन हम अभी सुनत हन, आज 50 साल की उम्र में जेन चीज ला अभी सुनत हन, तेन ला वो अभी पैदा होत हे, तेन हम सुन डरत हे। टेक्नोलॉजी के जमाना। हाँ। देखना कैसे कोचकत हे। एती घूमो के एती बार इसी घूमो तो ऐसे निकली। ओतका के ऊपर दिमाग है। स्किप कर डरथे। पहली का सोच, तभो ले खुशी नहीं मिले। त एदे अम्मा धोवत हे दाल, फेर काबर दाल धोवत हो तू? बरी बनाए बर। त एदे तुमा है ना, हाँ। तुमा लेके आइस हे, मितान पापा घर गे रिहिस ता, त एला किस के रखे हवय। अब एखर आज फेर बरी बनही। त एदे अभी दाल धोवावत हवय, बहुत सारा दाल हवय, त आधा के ननकी बरी भी बनही। त मैं चला दिखात हूँ आप मन ला चिंटू ला, चिंटू ला दिखाहूँ, मैं खाऊंगा चिंटू को। क्यों? मामी खाएगी चिंटू को। ओके, खा लूं? पहला कोलिया आएगा। नहीं आएगा कोलिया, मामी बस आएगा, मामी खाएगा सबको। हाथी, हाथी भी आएगा। हाथी भी नहीं आएगा, ओ नहीं करेगा, मामी चिंटू को खाएगा। ओम, ओम, ओम। खाऊं मैं चिंटू, खाऊं? बाय चिंटू, चाय पिएगा चिंटू? चिंटू चाय पिएगा? जल्दी बताओ। तो मैं जा रही हूँ, अपने लिए चाय बनाऊंगी, चिंटू के लिए चाय नहीं बनाऊंगी। बाय। त मैं बनावत हूँ अब चाय। त मैं अब चाय चढ़ा देत हूँ। मैं शक्कर के ऊपर पानी डाल के रखे हूँ, काबर कि चांटी आ जाथे, अंदर घुस जाथे, तेखर ले, त एखर कारण मैं एला रख देत हूँ, त नहीं आवे चांटी। ये दे, कुचरे, अदरक कुचरे हो जाए। त मैं ले आए हूँ दे अदरक, अब मैं कुचर लेत हूँ। त मैं सब डाल दिए हूँ और तुलसी पत्ता भी डालते, लेकिन तुलसी पत्ता नहीं हवय। और अभी सुबह सुबह कोई नहाए धोए नहीं हे त टोड़ही कोन। अम्मा कहिथे शाम को जब नहा धो लेथन ना त तोड़ ले करा, ऐसे करके तोड़ के रख ले करा फ्रिज में कहिके, लेकिन हमन नहीं तोड़े रहा। तो चला इसने बना लेथन, ओकर बाद फिर खाना के भी तैयारी करबो। तो खाना बर मैं निकाल लेथंव गट गोभी ला। टुकनी थल्ली ह निकाले बर। हाय चक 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 है तू। काली गट गोभी ला, अउ एकर साथ डालहूँ मटर। मटर, मटर, मटर के आधा मटर ला ओ दिन गोभी, आलू अउ मटर के भुंजिया बना रहे हंव, अउ आधा बचे हे, तेला आज डाल दूँ। धनिया पत्ती। मेथी पत्ती। अब चलो बनाते हैं। मॉर्निंग बोल दे बेटा। Good morning. Chintu good morning बोलेगा तो मामी उसको ना चाय देगी, बिस्किट देगी। लो जल्दी बोलो। बोल दे। ओके। हाँ तो बोलो। गुड मॉर्निंग बोलना रे। Good morning. Good morning. Friends. Friends. कैसे हो आप सब? कैसे? आप अच्छे? आप अच्छे, आप अच्छे नहीं। फिर से बोलो, चलो। Good morning friends. देखा था जो एक फ्रेंड्स। मम्मी को कैसे पैर से मार रहा है उधर। हाँ? चाय उठनाथे। मोर चाय उठनाथे, भग्गू, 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 भग्गू। चक, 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 चक। ये देहू आगे चाय पिए ले। गोरेला के साथ में, गोरेला को नहीं दूंगी चाय। मैं इसको चाय नहीं दूंगा, ये नहीं पिएगा। मालूम है आपको। हाँ, बिस्किट भी नहीं दूंगा, मैं अकेले खाऊंगी। बिस्किट भी खाऊंगा, चाय भी पीऊंगा। चिंटू चाय बिस्किट खाएगा? चाय पिएगा? चाय पिएगा? चाय पिएगा? चाय पिएगा? बिस्किट खाएगा? जल्दी बता दे। चिंटू, खांसी आ रहा है? हैं? ले, गुड मॉर्निंग फ्रेंड्स बोल दे। गुड मॉर्निंग। जल्दी बोल दे, मामी बिस्किट देगी। Good, good, good morning, morning. नहीं बोलेगा? चाय नहीं पिएगा? बिस्किट नहीं खाएगा? चाय खाबो? चाय खाबो? चाय खाबो? चाय खाबो कि पीबो? बताओ, बताओ, बताओ। ले बाय बोल दे, चल तो। बाय बोल दे। अब चाय पियेंगे, बाद में मिलेंगे, बाय बाय। ये जल्दी बोल, चाय नहीं पिएगा? मामी चाय नहीं देगी, जल्दी बोल। बाय बोल जल्दी। बाय बोल दे। भाग रहे हैं चिंटू, पकड़ो। कम, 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 कम। बाय। बाय। ये तो मोर चाय फिर से उफनावत हे, एक बेर तो उफना गिस हवय। जब मैं ऊपर दीदी मन साथ बैठे रहेंव त, ऐसे फिर से खौलत हे मस्त, अच्छा से खौल के बन जाही, ओकर बाद फिर पीबो, पी के फिर खाना बनाबो, खाना बनाबो। त संगवारी हो, आज हमर सब्सक्राइबर मन के जन्मदिन हरे, त आज हमन उमन ला जन्मदिन के बधाई देबो। सुनीता मरावी दीदी के जन्मदिन हरे, तोला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। अउ वासु कुशल केतन ला भी बहुत बहुत धन्यवाद इतना मया दुलार दे बर संगवारी हो। त संगवारी हो, वीडियो कइसे लगिस हे कमेंट करके जरूर बताओ, अपन मया दुलार इसने बनाए रखा संगवारी हो। त अब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ मा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।